नमस्कार प्रणाम। एवरा कुशीनगर जनपद के तरेया सुजान थाना क्षेत्र के तरेया सुजान में हमनी के एवरा मौजूद बानी सा। लगातार हो लगी देखत तानी कि सोशल मीडिया पर तरह तरह के जौन बाकी जो भोजपुरी में अश्लील गाना चलता, अश्लील तरह के अभद्र चीज़ जौन चलता सा लगातार लोग देखता आ शेयर करता। लेकिन हमनी के एगो मुहिम बा कि हमनी के अश्लील के जौन बाकी जो रोके के बा, भोजपुरी के शान के बचावे के बा। चली लगातार हमरा जौन बाकी जो प्लेटफॉर्म पर तमाम देवता तुल्य दर्शक लोग जुड़ल बा, इंतजार करता कि रानी शर्मा के जौन बाकी जो एगो भजन होखो। तो चली पूरा जौन धुन बा, पूरा मधुर आवाज़ बा आ तनी रउआ ताबला पूरा तनी लोग के दीवाना बना दी। ठीक है भैया, ठीक है। हाँ तो चली स्टार्ट करी रउआ भजन। तमाम दर्शक लोग इंतजार कर रहा बा। सबके उके हमार प्रणाम बा, प्रणाम के स्वीकार करी। आई एगो भजन से सेवा बा। भैया साहब हरिंद्रानंद एक कलयुग में आके आ सबके 3 सूत्र दे के आ सारा दुनिया के निहाल क दहनी। सब लोग ओ साहब भैया के बात मान के 3 गो सूत्र करे खातिर तैयार हो गए। सब लोग कर रहल बा, पूरा दुनिया में शिव के चर्चा हो रहल बा। तो साहब कैसे गली गली में जाके आ शिव के चेला बनाओ तनी, कैसे गुरु भाई और गुरु बहन के समझाओ तनी, कैसे बताओ तनी। गलियाना घूमे ले हरिंदर भैया, गलियाना घूमे ले हरिंदर भैया, गलियाना घूमे ले हरिंदर भैया, गलियाना घूमे ले हरिंदर भैया। शिवाजी के गुरु लेहू मानिए भैया, धीरे धीरे शिवाजी का होली बनाए हो भैया, धीरे धीरे शिवाजी के गुरु लेहू मानिए भैया, धीरे धीरे शिवाजी का बनाई है भैया, धीरे धीरे गलियाना घूमली लीला माँ दीदी, गलियाना गलियाना घुमली लीला माँ दीदी, गलियाना घूमली लीला माँ दीदी, गलियाना घुमली अब शिवाजी के गुरु लेहू मानिए भैया, धीरे धीरे अब शिवाजी के गुरु लेहू मानिए भैया, धीरे धीरे अब शिवाजी के गुरु लेहू मानिए बहिना, धीरे धीरे अब शिवाजी गुरु लेहू मानिए भैया, धीरे धीरे ना देखा जात पात नहीं उमरिया हो, ना देखा जात पात नहीं उमरिया हो। काहे के कहल गइल बावे कि जात पात में नइखे देखे के, उम्र नइखे देखे के कि कब हमनी के बूढ़ होखल तबे शिव गुरु के मानल जाई। काहे से कि समय के कौनो बहुत उम्र अभाव बा, नइखे के। कौनो उम्र नइखे। अच्छा अच्छा ना देखा जात पात नहीं उमरिया हो, ना देखा जात पात नहीं उमरिया हो। अब 3 सूत्र लई लगे याना ये भैया, धीरे धीरे अब 3 सूत्र लई लगे याना ये भैया,
शिव गुरु के लग तक पहुँचे के 3 गो सूत्र 3 गो रास्ता बा।